मा बुद्धिप्रदां शारदां मा बुद्धिप्रदां शारदाम् ॐ विश्वम्भरे अखिल विश्वतने जनितां विद्याधरे वदनमावसजो विधाता दुर्बुद्धिने दुर्गरे सद्बुद्धियापो मां पाहि ॐ भगवती भवदुःखकापो मां पाहि ॐ भगवती भवदुःखकापो ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षगु शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगु शान्तिः शान्तिरेव शान्तिः सा वा शान्तिरेति जतो जतः समीहते तथो नो अभयं कुरु सन्नः गुरुवृजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टसुशान्तिर्भवतु सकलोपद्रवशान्तिरस्तु ॐ अज्वालाकरालमत्युग्रमशेषासुरसूदनां त्रिशूलं पाति नो वेदिर्मा भद्रकालिर्नमोऽस्तु ते माम् अम्बादेवी नमोऽस्तु ते श्री जगदम्बादेवी नमोऽस्तु ते मा काली देवी नमोऽस्तु ते।